तो जय जोहार संगवारी हो, मैं हवं आप मन के एनएसपी निराला और आप मन देखत हा एनएसपी निराला म्यूजिक के सुघर कार्यक्रम हमर संगवारी। तो आज हम हमर ऐसे कलाकार संगवारी ला मिलाबो आप मन से, जेन हर बहुत सुघर रचना करथे, बहुत सुघर गाथे। तो आवा मिलवाबो आप मन ला हमर भैया कोमल मनहर जी। तो भैया जी, आप मन के ये हमर संगवारी कार्यक्रम में स्वागत हे। जय जोहार। जय जोहार भैया। तो भैया जी, और सब बढ़िया? बढ़िया, बहुत बढ़िया। का का बूता काम चलत हे? बस गीत संगीत छोटे छोटे प्रयास में लगे रथन। ठीक भैया, ठीक भैया। तो भैया, हम ये जानना चाहबो आप मन से, हमर दर्शक मन ला बताथा कि आप मन के पूरा नाम का लिखथा और आप मन के रहन बसन कहाँ होथे? मोर नाम हर हे कोमल मनहर। और एक छोटे से गांव से बिलोंग करथन, ग्राम जोगीडीपा। अच्छा, अच्छा, हाँ। पंचायत भड़ोरा परथे और मालखरौदा ब्लॉक परथे। अच्छा, अच्छा, हाँ। जिला हर सक्ती हरे और छत्तीसगढ़ के निवासी हूँ। बहुत बढ़िया भैया। तो भैया, आप मन गाना लिखथा, गीत संगीत में आप मन के रुचि हे, गाना गाथो घलो, है ना? हाँ। तो आप मन ये गीत संगीत के लाइन में कब से जुड़े हवा और ऐसे कोई घटना कि आप ला कहाँ से प्रेरणा मिलिस, एक बार हमर दर्शक मन ला बताथा आप मन। वैसे मोला तो करीब चौथी पढ़त रहे ना। अच्छा, अच्छा, चौथी कक्षा। चौथी कक्षा। हाँ। तब से प्रेरणा मिलिस हमर पिताजी से। अच्छा, अच्छा। तो वो एक ठो अपन दिमाग से बहुत ही अच्छा गीत अपन खुद बनाए रहिस। अच्छा, अच्छा। ओला मोला स्कूल में मतलब गाए बर कहिस। अच्छा, हाँ। तो मोला बहुत अच्छी तरीका से वो गीत हर हे। तो हम चाहबो वो गीत ल एक बार हमर दर्शक मन ल भी सुनाए के प्रयास करथा। बिल्कुल, बिल्कुल। चला सुनाओ भैया। चलाही कइसे रे हमर देश ला, अच्छा, अच्छा। बनाही कइसे गा हमर देश ला, चलाही कइसे रे हमर देश ला, बनाही कइसे गा हमर देश ला। बहुत सुघर गीत हे भैया आप मन के। तो एला आप मन के पिताजी बताय रिहिस आप मन ला? हाँ। जेला आप मन स्कूल में कक्षा कतना कहा? चौथी। कक्षा चौथी। चौथी के बाद सीधा पांचवी में और छठवीं में। अच्छा, अच्छा। यही गीत ला गाए रहा? हाँ, मतलब अब ये स्टेप बढ़त गई, जैसे हाँ, हाँ, पांचवी, हाँ। ओकर बाद छठवीं, दूसरे स्कूल में गए। अच्छा, अच्छा, हाँ। फिर से मतलब ओला वो गीत ह याद रहिस, याद रहिस, है ना? हाँ। हाँ। बहुत बढ़िया भैया। तो घर में और कौन कौन रहिस हे गीत संगीत से जुड़े व्यक्ति आप मन के? वैसे हमन के घर में तो नहीं हे रहेला। हाँ, हाँ। बाकी ऐसे गुनगुना गुनगुना के मतलब कभी भी कहा चलत फिरत गुनगुना लेथन। अच्छा, अच्छा, हाँ। तो मोर दिमाग से मतलब वैसे जहाँ जाए, जेती जा, ओती मतलब दिमाग में थोड़ा सा अच्छा, अच्छा, हाँ। गुनगुनाए के कोशिश। तो जैसे आप मन के पिताजी आप मन ला गीत बताए रहिस, है ना, जेला आप मन स्कूल में गात रहा छोटेपन में, है ना? हाँ। तो आपो मन कोई गीत उत लिखथा कि गाना भर गाथा आप मन? नहीं, मोर खुद के रचना घलो हे। अच्छा, आप मन लिखथा गाना? हाँ, मैं खुद लिखथा और गाथा घलो। यूट्यूब में मोर लगभग बहुत सारा गीत हे। अच्छा, अच्छा। तो हम चाहबो कि आप मन जो आपके रचना हे, वो गीत ले एक बार हमर दर्शक मन ला गा के बताथो। अच्छा, जैसे मोर गुरु घासीदास बाबा जी हे, हाँ। ओकर प्रति एक गीत बनाए हूँ, खुद रचना करे हूँ। अच्छा, अच्छा, हाँ। जैसे कि वो मुखड़ा हर हवय, मोर बाबा के दरबार, गुरु बाबा के दरबार, आज सबके मन ला भाए। मोर बाबा के दरबार, गुरु बाबा के दरबार, आज सबके मन ला भाए। सबके मन हरसाथे, 18 दिसंबर आथे, सबके मन हरसाथे, 18 दिसंबर आथे। मोर गुरु के दरबार, आजी बाबा के दरबार, आजी सबके मन ला भाए। हाँ, हाँ, सबके मन ला भाए, आजी सबके मन ला भाए। बहुत सुघर भैया, आप मन के रचना भी मस्त है और आप मन के आवाज भी मस्त है। तो भैया, आप मन जैसे गीत संगीत में जुड़े हवा, है ना? हाँ। तो जैसे बाहर कार्यक्रम वो रथे, तो आपके पास कोई टीम है कि ऐसे ही दूसर के में आना जाना रथे? नहीं, मोर खुद के टीम घलो है। अच्छा, अच्छा, हाँ। हाँ। कतेक झन हो जाथा आप मन के टीम में? जैसे 8 से 10 झन के बीच में। हाँ, हाँ, हाँ। तो आप मन ऐसे छोटे कार्यक्रम देथा कि बड़े कार्यक्रम घलो देथा? जैसे मिलत जथे वैसे कार्यक्रम अच्छा, अच्छा। करथन। तो संगवारी हो, भैया बतात हे कि ओकर पास खुद के टीम भी हवय, और जैसे जैसे सामने वाला के डिमांड रथे कि बड़े कार्यक्रम होना है या छोटे कार्यक्रम होना है, ओकर अनुसार भैया मन अपन टीम बना के जाथे। तो आपो मन जैसे जो भी कार्यक्रम अगर कराना रही तो बिल्कुल आप मन भैया से संपर्क करिहा, बहुत सुघर प्रस्तुति देथे। तो भैया जी, हम आप मन से और जानना चाहबो, बातचीत ला जारी रखबो। हाँ। अभी आप मन के उम्र लगभग कतक होत होही? 38 साल। 38 साल। और घर परिवार में कतक सदस्य हवा आप मन? हमन दो भाई होथन। दोनों के शादी बर भी हो गए हे। अच्छा, अच्छा। मोर तीन ठा लइका हे। अच्छा, अच्छा। दो नोनी, एक बाबू। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। और माँ बाप जिंदा है। बहुत बढ़िया भैया। तो एक गीत संगीत के अलावा आप मन और कुछ काम वाम करथा कि यही है जीवन के आधार है? नहीं, जीवन के आधार मोर हवय सब्जी के बिजनेस। अच्छा, अच्छा। मार्केट मन मा, बाजार मन मा सब्जी बेचथों। बहुत बढ़िया भैया, बहुत बढ़िया। वो ह मोर मेन स्रोत आय के। अच्छा, अच्छा, हाँ। बाकी ये संगीत लाइन है, एमन एक मतलब हाँ, हाँ, हाँ। जैसे कार्यक्रम है तो कार्यक्रम में जावा, हाँ। और जैसे कार्यक्रम नहीं है तो इधर मार्केट में, हाँ। बाजार में अपन, है ना? ये पार्ट टाइम। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। तो भैया, आप मन से जानना चाहबो, ये गीत संगीत में आप मन जुड़े हवा, है ना? हाँ। तो कोई ऐसे घटना आप मन ला याद आत होही, जेकर से आप मन ला गीत संगीत लाइन बहुत अच्छा लगथे, या गीत संगीत लाइन में वो दिन से आप मन जुड़े है, कोई एक आध घटना होही त? वैसे तो घटना मोर साथ नहीं होए। अच्छा, अच्छा। लेकिन बचपन से ही मतलब गुनगुनाए के जेती जाओ, तालाब जाओ, तरिया जाओ, नाला जाओ, मतलब एक ठन माइंड में कुछ गाते हो, कुछ बजाते हो, ऐसे टाइप के मोर मन में रहिस। रहिस हे कही देवा। तो भैया, जैसे आप मन गाना भी लिखथा, है ना? हाँ। और गाथो घलो। हाँ। तो हमार कई झन नवा नवा साथी मन गाना वाना लिखत रथे, सीखत रथे। हाँ। ओ मन ला आप का संदेश देना चाहू? मैं तो यही कहना चाहूँ कि जब भी कोई भी गाना गीत माध्यम से या कॉमेडी के अच्छा से अच्छा दूसरे के ला कॉपी नहीं करके खुद अपन से ओला लिखना चाहिए और गाना चाहिए। यह कलयुग नो है, कला के युग है। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। तो संगवारी हो, हमर भैया बताइन कि अपन के टैलेंट ला दिखाना चाहिए, अपन के जो विचार है ओला सामने में लाना चाहिए। और बड़ा सुघर शब्द कहिन है कि ये युग कलयुग नो है, ये युग है कला के युग है, ऐसे बताइन। बड़ा सुघर विचार है भैया जी के। तो भैया जी, आपसे और जानना चाहबो हमन, हमर जो छत्तीसगढ़ के गीत संगीत है, हाँ। है ना, सुआ, ददरिया, कर्मा, पंथी, जो भी हमर छत्तीसगढ़ के जो गीत संगीत हवय, ओमे कुछ और बदलाव होना चाहिए कि बहुत अच्छा है? अब जैसे जैसे जमाना बदलत जात है, हाँ। वैसे वैसे मतलब कहाँ लेखककार है, कवि है, ये सब मन लिखत जात है। लिखत जात है, बड़ा सुघर विचार। तो हमर जो छत्तीसगढ़ के गीत संगीत, जो सभ्यता है, जो संस्कृति है, ओला आप और कतना दूर तक पहुंचाना चाहत हा? अब जहां तक हो सके, मोर तो विचार वही है कि हमर छत्तीसगढ़ ह हमेशा आगे की ओर ही बढ़त रहे। ठीक, ठीक। और संस्कृति हर हमेशा रहे रहे। बहुत बढ़िया, सही बात है भैया। संगवारी हो, भैया बतात है कि हमर छत्तीसगढ़ के जो गीत संगीत है, आगे बढ़ते रहे और हमर जो संस्कृति है, वो भी रहे। काबर हर राज्य के अपन अपन सभ्यता संस्कृति है, तो जरूरी है कि अपन के जो सभ्यता, जो संस्कृति है, ओला रहना भी जरूरी है और गीत संगीत ला हमेशा आगे बढ़ते रहना चाहिए। ऐसे हमर भैया जी के विचार है, बड़ा सुघर विचार है। तो भैया जी, हम चाहबो कि आप एक आध और गीत सुनाथा बढ़िया से, जेहन आपके रचना है। हाँ। वही में के एक और प्यारा सा गीत सुना दो हमर जनता मन ला। जैसे कि एक माँ बाप भले हे वह 10 ठा अपन लइका के परवरिश ल कर सकथे, लेकिन जब उही दसों मन अगर नौकरी पा भी जही ना, तो वो माता पिता दू झन के ख्याल नहीं रख सकते। नहीं रख पाए। तो ओकर टॉपिक में हे गीत हर हे, मैं एला खुद स्वयं रचना करे हूँ। मया ला नइ चिन्हे, ममता ला नइ जाने, का होगे संगवारी रे। मया ला नइ चिन्हे, ममता ला नइ जाने, का होगे संगवारी रे। जेन दाई ददा जनम देहे तोला, ओही ला आँखी दिखाए रे। जेन दाई ददा जनम देहे तोला, ओही ला आँखी दिखाए रे। हो, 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 हो। ला, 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 ला। जेन दाई ददा जनम देहे तोला, ओही ला आँखी दिखाए रे। जेन दाई ददा जनम देहे तोला, ओही ला आँखी दिखाए रे। बड़ा सुघर गीत है। जेन दाई ददा जनम दिए, ओही ला आँखी दिखाए रे, है ना? बड़ा सुघर रचना है, गीत भी बढ़िया है। जैसे कि सामाजिक गीत हवय एक। एहर स्टार्टिंग में थोड़ा सा हल्का जस गीत कस लगही, लेकिन कहरवा में बने हे। अच्छा, अच्छा। जैसे कि बाबूजी खतम हो जात हे और ओकर जो लइका हे, ओमन कोन भाव से प्रकट करथे, ओला मैं गीत के माध्यम से सजोए हंव। चलो भैया, ओला सुनावा तो। मोर पापा गा, तोर सुरता म रोवत हंव दिन रात। मोर पापा गा, तोर सुरता म रोवत हंव दिन रात। तोर बिना जग सुन्ना लागे, तोर बिना जग सुन्ना लागे, घर होगे अंधियार। मोर पापा गा, तोर सुरता म रोवत हंव दिन रात। बड़ा सुघर है। मोर पापा गा, तोर सुरता में रोवत हंव दिन रात। हाँ। तो संगवारी हो, भैया जी हमार बहुत सुघर रचना करथे, हर प्रकार के, हर मौसम के गीत लिखथे। तो आप मन ला भी जरूरत रही तो भैया से संपर्क कराहा और आप मन बता दिहा कि मोला अमुक प्रकार से गीत चाहिए, भैया जी लिख दिही और बड़ा सुघर रचना करथे। तो भैया जी, आप मन अपन के अमूल्य समय निकाल के हमार बीच पहुंचा, एकर लिए आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, आज हमर बीच रहीन कोमल मनहर जी, जेकर गीत संगीत, जेकर घर परिवार के बारे में जानेन। तो फिर से आप मन ला कोई नवा कलाकार संगवारी से मिलाबो, तब तक आप मन से विदा चाहबो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।